हम जे देश में रथन, ओला माता कहे जाथे दीदी। कोई अलग देश ला माता कहत सुने हो का? नहीं कहे जाए। हमर केवल भारत देश अइसे हे, जेला माता कहे जाथे, गर्व होथे। जे देश के हम वासी अन, ओला माता कहे जाथे। लेकिन वही शर्म के बात घलो आय, वही शर्म के बात आय, जे देश ला माता कहिके ओकर पूजा करे जाथे, उही देश में 5 साल के बच्ची के संग दुष्कर्म घलो हो जाथे। कहीं दहेज के लिए बहू ला जिंदा जला दिए जाथे, तो कहीं खाली बेटी ये सोच के रसोई घर में ढकेल दिए जाथे। आज भी शराबी पति जब घर में शराब पी के आथे, तब पत्नी के ऊपर अत्याचार दिखाथे। आज भी संझौती बेरा सांझ कन घर के दाई महतारी मन ह घर के डेरौठी ला लांघे बर सोचथे, काबर कि ओमन ला पता हे कि ये संसार मा इंसान के रूप मा भेड़िया के कोनो कमी नहीं हे। इही सब चीज ला देखत सुनत एक छोटे से बेटी अपन पिता के छिनी उंगरी ला तीरत आवाज लगाथे अउ गोहराथे नारी सम्मान मा कि शाम हो गई, घूमने चलें ना पापा। शाम हो गई, घूमने चलें ना पापा, चलते चलते थक गई, कंधे पर उठाओ ना पापा। अंधेरे से डर लगता है, अंधेरे से डर लगता है, सीने से लगाओ ना पापा। माँ तो सो गई, आप ही लोरी गा के सुलाओ ना पापा। स्कूल की पढ़ाई पूरी हुई, अब कॉलेज जाने दो ना पापा। पाल पोस कर बड़ा किया आपने, अब डोली पर बिठाओ ना पापा। अब डोली पर बिठा ही दिया तो आंखों से आंसू मत बहाओ ना पापा। आपकी मुस्कुराहट बड़ी प्यारी है, एक बार प्यार से मुस्कुराओ ना पापा। आपने मेरी हर बात मानी है, आपने मेरी हर बात मानी है, बस एक बात और मान जाओ ना पापा। इस दुनिया में बेटियां बोझ नहीं, इस दुनिया में बेटियां बोझ नहीं, इस बेवकूफ दुनिया को समझाओ ना पापा, इस बेवकूफ दुनिया को समझाओ ना पापा। ये चंद लाइन मैं समर्पित करथंव मोर पिताजी के चरण में, जेन ये मंच में हारमोनियम वादन करत बैठे हाबे, वो मोर पिताजी हरे। अउ जेन ये मानस परिवार के गायिका हे मुस्कान साहू, मुस्कान दीदी, वो मोर बड़े बहन हरे। तो जब हमन दोनों बहिनी पांचवी पढ़त रहेन दीदी, मुस्कान दीदी अउ मैं हा पांचवी पढ़त रहेन ना, तब से हमर पिताजी हा हम दोनों बहिनी के हाथ में धर के ये रद्दा में रेंगाय हे। अउ जे दिन से रेंगाय हे ना, आज हम निरंतर ये रद्दा में रेंगत आत हन। अगर वो दिन हमर पिताजी सोचतिस ना कि मोर तो दोनों बेटी हरे, काय करहूँ मैं रामायण में लेके, त ना आज हम इहाँ आतेन, ना आप सबके सामने रहतेन, ना ही बोलत रहतेन। तो धन्यवाद करथंव मोर पिताजी ला अउ धन्यवाद देथंव वो विधाता ला, जेन अइसन सामर्थ्यता प्रदान करिस मोला कि अपन पिता अउ अपन बड़े बहन के संग में एक मंच में बैठ पाथंव। आज वो नहीं आ पाए हे, लेकिन ओकर इच्छा रहिस कि वो भले नहीं आ पाते हे दीदी, लेकिन हम ओकर मंडली पहुँचे, तो ओकर जगह ओकर अच्छे। बोल सियावर रामचंद्र की जय।